सभापति। जय हो, हमर जे आसाम ले आइके एतेक सुंदर कथा, ई करम मरबे कथा, एतेक सुंदर ई जावा are Karam scientific reason कहिके गेला, तो लागिन ओकरा के हमर कमिटी के तरफ ले बहुत बहुत धन्यवाद। एला मुई नेहोर जानाम हमर आदिवासी कुड़मि समाज कर केंद्रीय कमिटी के अध्यक्ष प्रसेनजीत महतो के शॉर्ट किछु कहे के लागे। जोहार बुढ़ा बाबा, जोहार महामाई, जोहार कोड़ाम धरम बसुमता माई। आज हमरा सभे का एठी जोड़ल हो हमर देश करम परबे आड़ा पटाई। आर एहे आड़ा पटाई हमर माझे आहे हमर कुड़मि कुल कर गौरव, तोहर ओडिशा राज कर पाटेले भारत सरकारे राज्यसभा कर माननीय सांसद ममता महंता, मोर संगे आवला है दूर आसाम देश ले जने पश्चिम बंगाल कर झाड़ग्राम साधु रामचंद मुर्मू यूनिवर्सिटी आइके कुड़माली भाषिए पढ़ाई कर काम करे है। आर कतेक दूर देश ले आइके कुड़माली भाषी के बाँचाए खातिर जे कामटा करे है, जे कोसनीटा करे है, हमर माझे आहे भाई सुरेश कुड़मी। आर एहे मंच कर संचालन करे है हमर बड़ दादा प्रताप महंता, सभे काइके जोहार। आर एहे आड़ा पटाई जतेक तोरा आवलाई हो, हमर माई बहिन, काकी जेठी, दादा भाई, तोहरा को सभे काइके मोर बाटेले आर हमर आदिवासी कुड़मि समाज बाटेले मुई जोहार जाना हो। आर एहे देश करम परब जे आयोजित ହେଲା है, आज एटा पहिल बार नहीं, माने प्रथम जखन शुरुआत हेइ रहले, पहिल जखन उच्चारण हेइ रहले देश करम परब कर, मुई तखन ले प्रत्येक बछर मुई एहे देश करम परबे आव हूँ। आर एटा बेजाय होबेक कथा, बेजाय एकटा गौरवेक कथा। आर मोके बेजाय खुशी लागे। खुशी एहे जाले लागे जे मुई झारखंड बंगाल कर संगे एखन किछु दिन आगो मुई आसामो घुरिके आवलो, आर उड़ीसा हर बछर मुई आव हूँ। तो जे जिनिस गिला मुई चाइरोटा स्टेट, चाइरोटा राज्य मुई देखि पाव हूँ, जे हमर कल्चर, जे हमर संस्कृति, जे हमर चारी, केसन भावे हमरा चारटा स्टेट बाँटाइको, जे हमरा हमर संस्कृति के किभावे एक रकम करिके राखलाई हो, एक रकम बाँचाइके राखलाई हो, एहे जिनिसटा बेजाय होबेक कथा, बेजाय बड़े कथा। तो एहे जिनिस गिला जे सांस्कृतिक कथा, आज जे हमरा करम परब करह हूँ, तो एहे करम परबेक जे महत्ता आहे, आर एहे करम परबेक संगे संगे जे हमर 12 मासेक 13टा परब आहे, सेई 13टा परबेक किना महत्व आहे, एहे सब जिनिस गिला हमरा के जानेक दरकार। आर हमरा जौन लोग गिला जानी हो, ओहे लोग गिला के अपन जे आने वाला जे पीढ़ी आहे, जे छोटे छोटे छुआ आहे, उगला के जानावेक दरकार आहे। आज बहुत जिनिस हमरा देखे पावे हो, जखन हमरा गाँवे गाँवे घुरे हो, गाँवे गाँवे जखन हमरा जनजागरण करे जाई हो, तखन हमरा किना देखे पावे हो, ते छोटे छोटे छुआ गिला जे एखन जे प्रतिस्पर्धा कर दौर माने जे जखन प्राइवेट स्कूले पढ़े है, तो प्राइवेट स्कूल कर जे शिक्षा आर दीक्षा है, उटाक हिसाबे ओय आपन जे मूल भाखी आहे, चारी आहे, एहे सब गिला के भूली जाए, बिसरी जाए। तो आज जदि हमरा भाखी आर चारी कर संरक्षण कर जदि हमरा कथा कहो, तो हमरा के सबले पहिल किना काम करेक दरकार आहे। ई जिनिसटा हमरा के भावना चिंता करेक दरकार। आज हमरा चारिकर कथा कहो, संस्कृतिकर कथा कहो। लेकिन जेसन सुरेश भाई कहले, संस्कृतिटा केसन बाँचते, गीतेक कथा कहले। तो एहे जे गीत, माने करम परब के जदि बाँचाएक आहे, तो करम गीत, करम कर जे जावा गीत आहे, उगला के हमरा के बाँचाए कर दरकार आहे। बाँचाए कर दरकार माने गावले नी हेते, उगला के पोथिये हमरा के आने हेते। पोथी रूपे, माने हमर लिखित इतिहास नी रहे कारणे आज हमरा हमर बहुत किछि हेराई देली। लिखित इतिहास नी रहे कारणे आज जे चुआड़ विद्रोह कर महानायक, भारतीय स्वतंत्रता संग्राम कर जे प्रथम स्वतंत्रता सेनानी शहीद रघुनाथ महतो, आज उहाको हमरा के स्थापित करे खातिर हमरा के प्रमाण देइ कर जरूरत पड़े। तो हे जलाई हमरा के लिखित इतिहास कर दरकार आहे। जदि हमरा हमर इतिहास के जदि लेखब नहीं, तो भिनु लोके केउ लेखी के नहीं देते। हमरा के आपन इतिहास लिखे खातिर हमरा के निजे ही कोसनी करे हेते। आर ओटा खातिर किना करे हेते? हमरा के पढ़े हेते। हमरा जदि निजे नहीं पढ़ब, तो लेखब केसे? तो एहे जलाई सबले पहिल हमरा के पढ़ा लेखा करे हेते। आर पढ़ा लेखा कामटा खाली जे सिलेबस आहे, से सिलेबस तके हमरा के सीमित नहीं राखे के आहे। हमरा सिलेबस कर पोथियो पढ़ो, काहे कि हमरा के आगू बाढ़े खातिर ओ जिनिस गिला दरकार आहे। मेन्तुक उटाक संगे संगे हमरा के अध्ययन करे हेते, रिसर्च करे हेते। Are research करी के हमरा के हमर इतिहास के बहराए ले, हमर इतिहास किना रहले, इतिहासे हमरा कर किना किना रहले। मूल जिनिस एकेटा जिनिस आहे जे हमरा कोने लागी और हमर किना हेके, एहे जिनिस गिलाक उपरे हमरा के रिसर्च करे के दरकार। तो एहे संस्कृति के बाँचाए खातिर जदि गीतेक दरकार, तो गीत गिला किना गीत? कोन गीत गिला? निश्चित रूपे पुरखैनी गीत। पुरखैनी गीत गिला के बाँचाए के दरकार। तो पुरखैनी गीत जखनै हमरा कहो, जैसन करम कर पुरखैनी गीत, टुसु कर पुरखैनी गीत, हमर बांदना सोहराई कर पुरखैनी गीत, आहे ना? करम और जावा कर जतेक पुरखैनी गीत आहे, कोन भाषाय आहे? आर बांदनाय जखन हमरा ओहिरा करई हो, ढेंगवानी करई हो, तो उ गीत गिला कोन भाषाय आहे? हमर बिहा घरे जे पुरखैनी गीत गिला हमर माई बहिन गिला गावे, तो गीत गिला कोन भाखी आहे? कोन भाखी आहे? कुड़माली भाखी। तो हमरा के संस्कृति बाँचाए खातिर किना बाँचाइले? किना बाँचाइले हेते? हमर भाखी के बाँचाइले हेते। भाखिये संस्कृति कर वाहक हेबे। भाखी नी बाँचले ना संस्कृति बाँचते, ना कोनो नेग नेगाचार, ना कोनो परंपरा बाँचते। तो आज हमरा भाखी कर कथा बहुत करो, आज बहुत बड़ो बड़ो आंदोलन हेबे, बहुत जगह लोके कहे जे कुड़माली भाषा के 8 शेड्यूले लागू करे के दरकार आहे। कुड़माली भाखी के 8 शेड्यूले लागू करे हेते। मेन्तुक कुड़माली भाखी के बा कोनो होक भाखी के 8 शेड्यूले लागू करे खातिर किना किना दरकार आहे, ई जिनिस गिलाक उपरे कोने काम करोला? केउ काम करे कर काम करोला है? मोके तो नहीं लागे। आज हमरा कहे हो जे कुड़मी जनजाति के ST महाने शामिल करे हेते। 1950 ए जखन ST list बनले तखन कुड़मी के सेई ST लिस्टे शामिल करे लाई बात दिया गेले। एटा हमरा सबे के जानै हो। मेन्तुक कतेक लोक हमरा जानै हो जे कुड़मी जनजातिक संगे कुड़मी जनजातिक जे माई भाखी रहले, जे कुड़मी जनजातिक माई भाखी कुड़माली भाखी रहले, ओकर संगे कतेक बड़े अन्याय भेल है, ओकर संगे कतेक बड़े अन्याय करा गेल है, हमरा कतेक लोक जानै। 1950 महाने हमरा के ST लिस्टे शामिल करे लाई बात देले, आर 1961 कर सेंसस एक बादेले कुड़माली भाखी सेंसस कर भाषा कोड ले गायब करे दिया। कतेक लोक जानै हो हमरा? तो जदि सेंसस महाने जोनटा भारत सरकार 10 बछरे सेंसस जनगणना कराय, सेई रिपोर्ट महाने जदि भाषा कर संख्याई निके, तो भाषा भाषा करले हमर किना हेते? कोनो हेते किना? भारत सरकारक रिकॉर्ड कुड़माली भाषाक संख्या कतेक आहे? 0/0। खोजे जावे है तोरा भारत सरकारेक रिकॉर्डे कुड़माली भाषिक संख्या आहे 0। हमरा किना करे हो? हमरा जखन हे 2021 माने सेंसस शुरू हे, जखन कथा हेले, सेई समय जखन हमरा रिसर्च करली हो आर हे जिनिसगिला पावली हो, तखन हमरा भाबली हो जे आखिर हमरा किना समाज करे, समाजके कोन दिशाय हमरा लेके जावे। संगठन तो बहुत करे, बहुत लोगे करे, लेकिन समाजे काम किना करो। जदि हमरा एहे सब जिनिसगिलाके बाँचाय नी पारब, तो हमरा किना काम? तो सेई खातिर हमरा रांची महाने जाइके जे जनगणना मंत्रालय माने ऑफिस आहे, कार्यालय आहे राज्य सरकारको, वहाँ जाइके हमरा आवेदन देली हो। आर ओकर बादे जतेक एमएलए आहे, एमपी आहे, सबके हमरा आवेदन देकर काम करी। राज्यसभाय, सॉरी, विधानसभाय, झारखंड विधानसभाय कथा उठले। आर हमर जमशेदपुरको माननीय सांसद विद्युत वरण महतो लोकसभायो कथा उठाले। मेन्तु कतेकटाई काम नी हेले। आरो किना करेक दरकार रहले, जे उ कामटा कोन मंत्रालयकर अंडरे आहे, ई जिनिसटा हमरा पता लागल। पहिले हमरा आरजीआई के गेलियो, आरजीआई कहले इठिन ले कोनो नी हेते, मंत्रालय के जाय। तो सेई कोन मंत्रालय? गृह राज्य मंत्रालय। तखन पोस्टिंग रहले श्री नित्यानंद राय, ओकर अंडरे जे काम करो। तो सेई समय हमरा जे हमर कुड़मी कुलकर जे चारटा एमपी आहे, हमर गिरिडीह लोकसभाकर माननीय चंद्र प्रकाश चौधरी, पुरुलियाकर माननीय श्री ज्योतिर्मय महतो, जमशेदपुरकर श्री विद्युत वरण महतो, आर ओकर संगे संगे हमर पासे एखन बेसी आहे हमर माननीय श्री ममता महंता। चाइरो लोग हमर संगे रहले आर चाइरो लोग मिलिके हमरा के सेई मंत्रालय लेके गेले आर कुड़माली भाषा कोडकर कथा हुआँ हेले। कि कुड़माली भाषा कोड दिया जाते, न नहीं जाते, किना प्रक्रिया है, सब किछु कथा है। हालांकि आज तक इटा हमरा कंफर्म नी हे पारली हो जे ओटा हमरा पावली हो न नी पावली, लेकिन एकटा प्रोसेस, जे एकटा प्रक्रिया है, उटा हमरा पूरा करली हो आर उटाक माध्यमे हमरा जाने पावली हो जे केसन करिके कामटा हेते। जदि एकर आगुक जदि समाजकामी गेले हमरा के जदि एक टुकुन जिनिस जदि कहि देइतेले 2011 जनगणनाय जे तोहरा सभे काय भाषिक जे कलमटा है, ओटाय कुड़माली भाषाटाय लेखाओ। आर जदि 10,000 प्लस जदि हेइ जाते संख्याटा, ताहले नेक्स्ट जे सेंसस आहे, ओटाय automatic code generate हेइ जाते। एहे कथाटा जदि हमरा के बुझाइतेले केउ, तो 2021 कर जनगणना जे कोरोना कर चलते जे नी हेला है, तो हमरा के एहे जनगणनाय हमरा ऑटोमेटिक सेई कोडटा जनरेट हेइ जाइतेले, हमरा कुड़माली भाषा कोड पाइ जाइतेले। लेकिन ई सब कामगिला हमरा करेक दरकार नी बुझेइ। हमरा दरकार बुझेइ हो बड़ो बड़ो आंदोलन करेक, बहुत बड़ो बड़ो आंदोलन। लेकिन आंदोलन किना हेबे, আসল আন্দোলন কিনা, কিনা এটা हमरा कबो भावना चिंता करेकर काम करे लागिहो। আসল আন্দোলন কিনা লাগে, কিনা हमरा कबो जमीनी स्तरे हमरा आंदोलनकर काम करे हो। हमरा अपन भाषा बाँचाए खातिर, अपन संस्कृति बाँचाए खातिर, अपन नेग नेगाचार बाँचाए खातिर हमरा किना करे हो। सेई आंदोलनटाके हमरा के करेक दरकार आहे। हमरा के जमीनी स्तरे आंदोलन करेकर दरकार आहे। कतेक लोग तैयार है? कतेक लोग तैयार है? हाथ उठाओ। तो सेई जदि हमरा के जमीनी स्तरे आंदोलन करेक आहे, तो सबले पहिल हमरा के कोन कामटा करे हेते? सबले पहिल हमरा के भाषा ले शुरू करे हेते, भाखी ले शुरू करे हेते। आज हमर झारखंडे जतेक यूनिवर्सिटी आहे, एकटा यूनिवर्सिटी छाड़ि के बाकी सब पाँचटा यूनिवर्सिटी हमर कुड़माली भाखी पढ़ा लेखा चले। कतेक गिला माने महाविद्यालय, कॉलेज महाने कुड़माली भाखी कर पढ़ा लेखा चले है। इवन स्कूल गिलायो पढ़ा लेखा चले हेक हमर। आर जहाँ नी चले हेक, हुआँ हमरा केसन करिके पढ़ा लेखा शुरू हेते, ओहे कॉलेज गिला, स्कूल है, महाविद्यालय, विश्वविद्यालय, एहे गिला कर काम हमरा करे कर काम करो। काहे? पश्चिम बंगालो सेही स्थिति आहे, खाली पुरुलिया रहले। फिर हमरा आइके साधु रामचंद्र मुर्मू विश्वविद्यालय, जहाँ हमर सुरेश भाई लेक्चरर आहे, वहाँ खाली डिप्लोमा कोर्स चले हेले, वहाँ हमरा आवेदन देके एखन हाली एउटा एमए कोर्स चालू हेते, MA in Kurmali language and culture। ओकर बादे हमरा मेदिनीपुर यूनिवर्सिटी किछु दिन आगुई आवेदन देके आवल आइयो, हुआँ चालू हो जाए। तो आज तक जे उड़ीसा महाने एकटाउ स्कूल, एकटाउ कॉलेज, एकटाउ यूनिवर्सिटी महाने कुड़माली भाखी पर पढ़ा लेखा शुरू नी होला है, तो इटा कर दायित्व काकर आहे? काकर आहे दायित्व? कोने इटार दायी हेके? निश्चित रूपे हमरा सभेका इटार दायी हेके। काहे कि ई क्षेत्र महाने हमरा कबो सोचे कर कामे नी करे लागे। आज जदि भाखी के जदि हमरा बाँचाय नी पारब, भाखी कर जदि पढ़ा लेखा हमरा शुरू कराय नी पारब, ताहले कबो ना तोहरा भाखी बाँचाय पारबे, ना तोहरा अपन संस्कृति, ना नेग नेगाचार कोनो बाँचाय नी पारबे। आर जे हक अधिकार कर बात हमरा करई हो, संवैधानिक हक अधिकार कर बात, इटा है बड़े बड़े आंदोलनटा बादे कथा हेके, आगु हमरा के जमीनी स्तरे आंदोलन करे दरकार है। आगु हमरा के जमीनी स्तरे आंदोलन करे हेते, तबे जानी हमर काम हेते। तो हमरा कथा करो लाई हो, हियाँ बहुत असन लोग संगे, ओकरा कहेला जे हमरा के संग देव। हमर जे आदिवासी कुड़मी समाज केंद्रीय कमिटी आहे, ओखर बाटाले जदि तोहरा सभेकाई जदि सहयोग करबे, सहाय करबे है, ताहले हमरा एहे करम परब ले जाइके हमरा फिर घूरी के आओ अक्टूबर मास माने। अगला महीना हमरा फिर घूरी के आओ, आर सबले पहिल हमर काम किना हेते? सबले पहिल काम करब हमरा, एहे जे मयूरभंज कर जे यूनिवर्सिटी आहे, से मयूरभंज यूनिवर्सिटी माने कुड़माली भाखी कर पढ़ा लेखा शुरू करे हेते। आर ओहे मयूरभंज यूनिवर्सिटी कर अंतर्गत जतेक जे महाविद्यालय कॉलेज आहे, उ कॉलेज गिलायो कुड़माली भाखी कर पढ़ा लेखा शुरू करे हेते। करब ना नहीं? साथ देबे ना नहीं? तो एहे कथा रहले। आर एकर बादे जे हमर कुड़मी कर जे एसटी ए शामिल करे जे कथाटा है, ओटाक लेके मुई एक टुकुन कथा कहि दो। आज हमरा बहुत किछु काम करो हो, लेकिन जमीनी स्तर को आंदोलन कर संगे संगे जे टेक्निकल जे काम गिला है, से टेक्निकल काम गिलायो हमरा के ध्यान देले। हमरा जखनै कोनो आवेदन जखन लेखो हो, जखनै कोनो जायगाय जखन हमरा कथा कहो, कोनो बात जखन राखो, कोनो लेखी के देखो जखन, तखन हमरा किना लेखो, किना लेखी के देखो, किना कहो। एक एकटा पॉइंट जे टेक्निकल पॉइंट गिला रहे, से टेक्निकल पॉइंट गिला हमरा केउ ध्यान नहीं दे। आज जदि हमरा एसटी लिस्टे शामिल हेले छाड़ा लाई हो, तो उटाक कारणटा हमरा कहाँ खोजे लाई? काहे छाड़ा लाई हो हमरा? काहे छाड़ा लाई? तो सबले आगो कारणटा हमरा के खोजे हेते। तबे जानी हमरा बुझे पारो जे हमरा भूलटा कोन जायगाय करा लाई। आर से भूल गिला के आगू हमरा के सुधार करे के दरकार आहे। तो से भूल गिला किना रहले? पहिल भूल, 1929 माने All India Kurmi Kshatriya Association, माने अखिल भारतीय कुर्मी क्षत्रिय महासभा, एकटा पहिल भूल रहले। से जे बिहार यूपी कर कुर्मी जात कर जे लोग गिला रहले, ओकरा हमर माझे आइके हमरा को से कुर्मी क्षत्रिय महाने शामिल करे कर ओकरा प्रयास करले। दुई चारटा पढ़ा लेखा लोग, अदूरदर्शी लोग ओकर चाइले फाँसी गेले। आर ओहे जे कुर्मी आर कुड़मी कर जे हमर कन्फ्यूजन हेले कि इटा एकटा बड़ो कारण रहले। 1941 माने हमरा कर धर्म कर संगे छेड़छाड़ करा गेले, हमरा के एनिमिस्ट ले सीधा भिनु धर्मे हमरा के परिवर्तित कर दिया गेले, सेंसस माने हमरा के भिनु धर्मे लिखि दिया गेले। हमरा जे प्रकृति पूजक प्रकृति पूजक ले हमरा के भिनु धर्मे परिवर्तित करि दिया गेल। आज जे हमरा 1913 कर जे गैजेट नोटिफिकेशन कर कथा कहै हो, ओटाय किना लेखा आहे? जे हे जे कुर्मी जनजाति आहे, आरो 12टा जनजातिर संगे एकरा कर आपन कस्टमरी लॉ आहे, प्रथागत नियम आहे, आर ओहे खातिर एकरा के Indian succession act जे 1865 आहे, ओटा ले ओकरा के बाद दिया गेलो। तो हे जे कस्टमरी रूल, प्रथागत नियम, आज हमर कहाँ आहे? हमर जे स्वशासन व्यवस्था रहले, महतो परगनेर जे व्यवस्था रहले, आज ओटा हमर कहाँ आहे? एहे सब जिनिस गिला हमरा के बुझे के दरकार। तो हमरा के बाँचाइले हेते आपन परिचय, हमरा किना खातिर लड़ाई हो? हमरा आपन परिचय कर खातिर, आपन आइडेंटिटी कर खातिर लड़ाई हो, कोनो लाभ पावे कर खातिर हमरा ना लड़ाई हो। कुर्मी एकटा एसन जनजाति हेके जे कबो भोके नी मरते, मरते कि ना? कबो भोके मरते? तो हमरा कोनो लाभ पावे कर खातिर हमरा एसटी कर डिमांड नी करे हो। हमरा आपन संवैधानिक हक अधिकार कर खातिर, आपन आइडेंटिटी कर खातिर हमरा एसटी में, एसटी शामिल करे कर हमरा मांग करे हो। तो हमर आइडेंटिटी किना लागे, हमर परिचय किना लागे जे हमरा कुर्मी जनजाति हेको, किना हेको? हमरा कुर्मी जनजाति। आर बहुत जायगाय जे हमर बहुत असन आरो साथी गिला आहात, ओकरा बहुत जायगाय कुर्मी लेखी के दे दे। तो कुर्मी लेखले कबो हमरा हक अधिकार पाओक नहीं। ओहे बिहार, यूपी, गुजरात, महाराष्ट्र कर कुर्मी संग गिलाक संगे हमरा के मिसाई दे दे। हमर भाखी कुड़माली भाखी जे आज हमरा हेराई दे हो, सेई भाखीटा हेरावले किना हेबे? आज तोहर उड़ीसा ठीक आहे, तोरा सभे के करम कही ना। झारखंडे जखन हिंदी कथा जखन कहे लोके, तो सेई करम एक जायगाय करमा कही। किना कहे? भाखिक अंतर देखा। हिंदी बा अन्य अपभ्रंश भाषाय कहले करम के करमा कही देते। तो करम के जदि करमा कहबे, तो हमर जे प्रभावटा जे आहे करम परबे, ओटा हमरा किना कहब? बेहिनेक करमा, भायेक धर्मा। असन कहब ना किना? आर गीतटा किना हेइ जाते? आइज रे करमा गोसाई घरे दुआरे। तो हे भाखी कर जे प्रॉब्लमटा आहे, ओटा खातिर हमरा के आपन भाखी के जाने हेते, आपन भाखी के सीखे हेते। हमर चारी 12 मासे 13टा परब, सेई 12 मासे 13टा परब के हमरा के चिन्हे हेते, आर ओहे परब गिलाई हमरा के करे हेते, ओहे परब गिलाई हमरा के माने हेते, ओहे परब गिलाई हमरा के करे दरकार आहे। आर 13 परब एक बादे जतेक परब आहे, उ परब गिला हमरा कर नी लागे, उगला करे कोनो दरकार नहीं। आपन समय, आपन पैसा आर आपन जे एनर्जी आहे, ओटा बर्बाद करे कर कोनो दरकार नहीं। आर हमर जे नेग नेगाचार, से नेग नेगाचार महाने हमर बिहा घरे, ओकर आगु नारता घरे, आर ओकर बादे जे मरखी घरे जे हमर नेग नेगाचार, पुरखैनी नेग नेगाचार रहले, सेई नेग नेगाचार गिलाई हमरा के पालन करे दरकार रहले, सेई नेग नेगाचार गिला रहले, हमरा आपन सभे काम निजेई करे हेलियो। बिहा घरे हमर भाटु माने बहनोई हमर पुरोहित रहले, आर मरखी घरे भेगना हमर पुरोहित। तो एहे जिनिस गिला के हमरा के धरी के चले हेते। तो जाई होक, समय कम आहे, आरो हमर माननीय सांसद महाशय आहे, ओकराओ आपन किछु कथा राखते। तो एकटा कथा मुइ ओकर माझे कही के चाहो, जेहेतु कुड़माली भाषा कोड लागू करे खातिर हमरा संदेह रहले, तो मुइ चाहो जे इटा आरो केसन करी के इटा सफल हेते, इटा खातिर आरो तखन हमरा के संग दे। आर कुड़माली भाषाटा हियाँ पढ़ालेखा शुरू कराए खातिर हमरा के ओयो आपन माध्यमे आपन स्तरे सहाय करू। एहेटाई मुइ निवेदन करी के आपन कथा के थम देहो। तोरा सभे काय के अनेक अनेक धन्यवाद। जोहार। हेलो।